डोकरी दाई। जय जोहार डोकरी दाई। रामती। का साग खा? करेला आलू। बोकरा नहीं खा? हाँ। काबर? नहीं खान बोकरा। आज जैतरा दिन बोकरा खाथो कि नहीं खा? महिला मन नहीं खान। महिला मन काबर नहीं खान? महिला मन के खाए के नो हे। तो काबर खाए के नो हे? कहीं जाना था कहानी? हाँ, वो माता के नहीं खान महिला मन। अच्छा, माता को है प्रसाद, माता काबर नहीं खाओ? हैं? नहीं खाए। नहीं, का कहानी है कथो? ओकर कहानी ला पूर्वज के मन जानही। अच्छा। हाँ। त अब तुहर गांव में साल में एक घाव जात्रा चलथे, त तुमन देखे कोई नहीं जाओ? हाँ, हाँ, महिला कोई नहीं जा। कोई नहीं जाओ? हाँ, हाँ। हे मन भर के जात में जाथे? हाँ। त बाबा काय करथे? खेती किसानी। के करे खेती किसानी? ए रही, 1-1.5 एकड़ हे। अच्छा, ये डेंगे डेंगे जानथस नहीं? डेंगे डेंगे गाना ला? नहीं जानन दादा। नहीं जाना? त हमर सन कहाँ जानबो भाई? तोरे असन तो डोकरी हुए हो, डेंगे डेंगे वाली। सही? नहीं, नहीं जानन। बाबा का करथे? खेती किसानी। ऐसे का? हाँ। बाबा गोड़ हाथ दबाथस नहीं? कैसे गोड़ हाथ नहीं दबावे? और घेंच ला। वाह, घेंच ला कैसे दबा देबे? दबा के देवा। नहीं, नहीं, नहीं। पक्का? हाँ, पक्का। बाबा पूछो। पूछ ना गा। अच्छा। अच्छा, अउ बाकी चीज खाथो नहीं, कुकरी बोकरा, मांस वांस घर में? हाँ, एक आध बार खाथन, ऐसे हर हमेशा नहीं खान। हर हमेशा नहीं खाओ। बाबा का नाम? जो हम कैसे नाम लेबो? आजकल के मन नाम लेथे वो। नहीं लेन, हमन नहीं लेन। का होथे, घुरुवा हे ते घनश्याम हे ते राधेश्याम हे ते कचरा हे, का हे? कुछ तो नाम होही। स्वामी का हो? हाँ। पुष्पा स्वामी? साला झुकेगा नहीं? नहीं, नहीं, नहीं। कैसे लागत? ओ, टार ना, मैं नहीं गोठिया। ए, धर, मैं नहीं गोठिया। नहीं, वो कैसे लागत हे? हाँ, हाँ। मतलब आज तिहार असन लागत कि लागत हे? तिहार असन लागत हे। हैं? तिहार असन। हैं? हाँ। तिहार असन लागत हे? हाँ। कैसे लागत हे? बाहिर लागत तो नहीं लागत? बाहिर लागी, देखे, अब्बड़ घुमाथे आए हे।